भैया हाँ ठीक छ ना? ठीक छ भाई। तोरा ले एगो सरप्राइज है। कथी? अंदाजा लगावा कथी होती तोरा ले, कथी लेके आइल छियो? कथू खाए वाला सामान ले ले। जूता कोई खाए लगा की खाए वाला सामान? तोरा ले जूता लेके आइलियो। जूता पहिरी आई से। ठीक है। आ भैया कुछो मतलब पूछबो तो सही सही कब कहला तकलीफ ले छा भैया? टांगे नहीं उठी भाई। अही के लक हम लाचार से पेन लेबा। हम छी नहीं, तू टेंशन नहीं लिया भैया। जब तक हम कहलियो ना हम जिंदा छियो नहीं तोहर हम सहारा बनबो भैया। तू हमरा पायल पोस कैले छा, तू हमरा खुशी के लेल शादी बियाह नहीं कैले छा भैया। हम तोरा केना भूल सके छी? ठीक है, पेन लेबे। ई पहन लेबो? ई टांग सही है। अच्छा तो कहलियो भैया हम कुछ पूछबो तो तू हमरा कहबो ना? हाँ कहबो भाई, कह ना। तोरा कोई चीज के तकलीफ नहीं? ठीक छै। ठीक छा नहीं? कोई चीज के दुख अपराध या कुछ कोई चीज के उछन्नर नहीं? कोनो दिक्कत नहीं। टाइम टेबुल से हम खेबे करे छी, पीबे करे छी, दूरा पर बैठ के बरामदा पर आराम करे पे सब की कहे छी। हमर भैया तो कहे छी कुछो के दुख तकलीफ नहीं है। आई सार बिसलवा तो हमरा कह रहले हमर सार सब थथरियन कहिया हो सके कहूँ हमर भैया अभी डराइत होते। एक चोटी औरो पूछी छी भैया। हाँ तोरा डराए के जरूरी नहीं। अगर तोरा ऊपर कुछो के तनाव हो, कुछो कोई तोरा कुछो कहे तो तू हमरा कहा। तोरा लेल हम दुनिया छोड़ सकी छी। दुनिया हमरा कोई नहीं चाहिए, मात्र हमर भैया चाहिए। अगर कोई चीज के तोरा प्रॉब्लम हो तो तू हमरा कहा। कथी सोच में तू तो कुछो कहल को कोई? भैया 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 तोरा कथी भेलो? देखा हमरा हो तो कनबा ना हम जान दे देबो हम अपन। भाई तोर पहली बार हमरा बहुत दिन से दुख तकलीफ दे भाई। हमार परिवार कटैया वाली? हाँ, खानाई पीनाई में तकलीफ दे बात से मारे चलो। जया से तोर सार दुनू एलो तया से उ दुनू लात से मारे हो। तू हमरा एको दिन बात सब कहला? मन के बात सार हमरे कमाई दुनू सार खाइया। हमरे भैया के दशा। भैया पानी सर से ऊपर भगलो तब तो वो हमरा आयु सार बिसलवा नहीं कहे तो हमरा पता चल। तू कनी तू शांत रहा। बस यार रोटी और नून के चटनी बना कर देली छलाई। बस यार रोटी तू माछ ले ली, नहीं रात में देलक नहीं बसिया में देलक। कटैया वाली हम तो चल अली, लेकिन अब तू घर से बाहर तू हमरा भैया के की बुझ के दशा कैलियो? हम कहा के भैया के दशा कैली? तोरा दूगो भाई के तोरा से छोट भाई हो, ओकरा हम पाली छी पोसी छी, ओकरा हम जे कहै छी से खिबी छी, जे पेनती ओरती हम पहनाबी छी, हम कमा के। लेकिन तू हमरा भैया के जे हमर बाप बन के हमरा माई बाबू के मरला के बाद हमर भैया हमर पालन पोषण कर हमरा भैया के दशा करे में तोरा शर्म न आगो? हम कहा के भैया के कुछो कहली? तू ना कुछो कहलिया? कुछो न कहली। 2 मिनट रुक। उ सार सब कुत्ता सब के नियम अर्जुन बिल्टू सार सब के मौका देखबी छु आई। अर्जुन बिल्टू केना भेड़ बकरी लेकर फमिया है। सार तोरा भेड़ बकरी दिखाई दे तू निकल तो सार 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 हमरा भैया के मारबाई सार मारबाई तू सारे ओके निकल सार बाप के घर निकल। सार सब हमरे घर में रहियो, हमरे घरे खाइए पियो, हम ही कमा के सार सब के छोड़ तू नहीं करा। तू बोलो बीच में बैठ, साइड में तू साइड में बैठ। सार निकल सार भाग सार भाग जल्दी भाग यहाँ से। कोई उपाय ना हो हमरा घर में आओ, हमरा भैया के निकल। कोई उपाय ना हो जो भी मांगे। तू जाबे कि हमरा ला रहबे से बोल? नहीं हम गोर लगे छी, हम ना जेबो होई सबके जाय जो भाई जो तू हम ना जेबे। सुन ले सार सब सुन ले सार तू डर के मारी तो उ के है? भैया है। अभी भैया या बाद में काठी दुश्मन भ जाय छी। सार हमरा निकलते तो सब माछ भात हमरा भैया के रोटी चटनी खेले सार सब माछ भात खिलिए। माछ भात खेले हुए से सार अभी तक पेटे में हो, तू झाड़ो न हेबे फिर ले। आ सार सब हमरा भैया के मारबे
सार इतने टाटा से पोसले पाले थी, इतने टाटा से ना जया सार गायरो न धोए अभी रहलो गाय धोले थी तोरा सबके सार सब लाज शरम गेले कि अभी तोरा सबके मुंह नहीं देखता है जो भीख मांग के खाइए कह दे तूने तोर बहिनो जाला आई हो तो जया हम सब दिया पुता रहिए तो या तू ही हमार गाय धो दा फिर ई बात के कहा तब सार हम भैया ए सार सबके बैल देखा दौड़ा दियो तू कहा एक चोटी हम बैल देखा दौड़ा दै छी कल्याण लाठी बरमार नहीं सब तू नहीं तोरा तकलीफ हो जातो अरे भाग गए सार सब बड़ दुख देले सार सबके न ऊ पोखरी हिला देलिए चल जाती आ तू तो सुन के पूरा सार के रे चारे निकल हमरा घर में से भाग हमरा घर में से रे चारे कथिया इनी सुन बैठ बैठो हम कथी कन्या इन्या ए कन्या ना कहो कोई कन्या नहीं जोगे जो हमरा घर से बाहर जो बाहर रे जे कल के से पहले के बात बुझ भाई रे गोर पर गिर हटले रे कन्या हटले भगवान स्वरूप आदमी है अब जे कल के से पहले के भाई पत्नी धर्म पत्नी लक्ष्मी हुई है रे अपन गलती के करना लक्ष्मी होके काली के रूप लेते तो हम काले महाकाल के रूप ले अब जे गलती के से पछतावा भ गेली कन्या के माफ करते भैया आप ना गलती हम करते ठीक है जा ये हम गलती नहीं करतो ऐसे भारी गलती करतो नहीं करते आप एक गो शर्त पे हम घर में रखबे और जुनमा बिल्टुआ से कोई न्योता ना लगा तू कहियो हमरा घर में नहीं आवे के चाहे मरू काटू कहूं जाओ हम ना नेवता ओकरा से लगल जो घर में जो जेना तोहर भाई बाप हो ना तेरा हमर भैया है आई हमर बाप है बाप भाई ना है हमरा बचपन से पाले अपना बच्चा देखा हमरा चक्कर में शादी नहीं कैले तू जानी छै ले भाई कन्या बुझ समझ गेले ओकर मन के भरम टूट गेले हम कन्या बेची पोखरी सन से डोल डाल के ने बुझले हवा तो मन के भरम नहीं टूटी तो हम हड्डी गड्डी तोड़ देबै सुखराय नामे सिर्फ सुखराय भैया ए सुनी छै मोगे कते अब बैग लो अंदर कनी हम अभी विशाल से भेंट कर ले आ माछ से बांचल होतो ना वो भैया के दिया हम खाए नून रोटी आई तू खाइए 2 दिन खा के देखी नून रोटी आ तब पता चल तू नून रोटी खाए में कते तकलीफ होई छै अपने सब भाई बहन जना चौपी रह लेते ना 2 दिन नून रोटी तू खा के देख